जय जय श्री राधे नमः पार्वती पतये हर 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 हर। आयो लाल सभई चओ राम राम। ओम श्री राधा श्री राधिका वृंदावनेश्वरी। ओम कृष्णाय वासुदेवाय प्रणतक्लेशनाशाय। ओम नाम संकीर्तनं यस्य प्रणामो दुःखशमनस्। हरि ओम। भक्त भक्ति भगवंत गुरु इनके पद वंदन किए, वंशी विभूषित करा पीताम्बरा दरुण। पूर्णेन्दु सुंदर मुखादर विंद नेत्रा। हरि ओम। कथा आरंभ होत है आओ वीर हनुमान। श्री राम लक्ष्मण जानकी सदा करो कल्याण सियावर राम। जय उमापति जय जय पवन सुत हनु जय जय बोलो भाई। मन भूल मत जइयो राधा रानी के चरण। मन भूल मत जइयो राधा रानी के चरण। हो मन भूल मत जइयो राधा रानी के चरण। मन भूल मत जइयो राधा रानी के चरण। हो राधा रानी के चरण प्यारी श्यामा के चरण। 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 हो मन भूल मत जइयो राधा रानी के चरण। मन भूल मत जइयो राधा रानी के चरण। हो मन भूल मत जइयो राधा रानी के चरण। मन भूल मत जइयो राधा रानी के चरण। श्री राधा श्री राधिका कृष्ण वल्लभा। श्री राधा श्री राधिका कृष्ण वल्लभा। कृष्ण संयुता कृष्ण संयुता। कृष्ण वल्लभा कृष्ण संयुता। वृंदावनेश्वरी वृंदावनेश्वरी। वृंदावनेश्वरी वृंदावनेश्वरी। कृष्ण प्रिया मदन मोहिनी। कृष्ण प्रिया मदन मोहिनी। ओ मन भूल मत जइयो राधा रानी के चरण। मन भूल मत जइयो राधा रानी के चरण। राधा रानी के चरण प्यारी श्यामा के चरण। राधा रानी के चरण प्यारी श्यामा के चरण। ओ किशोरी के चरण प्यारी प्रिया के चरण। ओ किशोरी के चरण प्यारी प्रिया के चरण। महारानी के चरण ब्रजरानी के चरण। महारानी के चरण ब्रजरानी के चरण। ब्रजरानी के चरण ठकुरानी के चरण। ब्रजरानी के चरण ठकुरानी के चरण। मन भूल सभिनी देवताउनि जे मन में अहिड़ो परम उत्साह आहे की हे नाथ, उहे पंहिंजी अखियुनि सां तव्हांजी शादी ॾिसण था चाहिनि, तव्हांजो विवाह ॾिसण था चाहिनि। सकल सुरन के हृदय अस शंकर परम उच्छाह, निज नयनन देखा चहें नाथ तुम्हार विवाह। सियावर उमापति पवन सुत। बोलो भाई, हे कामदेव जे मद खे चूर करण वारा, तव्हां अहिड़ो कुझु कयो जंहिंसां सभु माण्हू हिन उत्सव खे नेण भरे करे ॾिसनि। हे कृपा जा सागर, कामदेव खे भस्म करे तव्हां रतीअ खे जेको वरदान ॾिनो आहे सो ॾाढो सुठो कयो। हे नाथ, श्रेष्ठ स्वामियुनि जो ही सहज सुभाव आहे की उहे पहिरियों दंड ॾेई करे यानी सज़ा ॾेई करे वरी कृपा करे छॾींदा आहिनि। पार्वती देवी अपार तप कयो आहे, प्रभु हाणे उनखे अंगीकार कयो। ब्रह्मा जी महाराज जी प्रार्थना ॿुधी करे प्रभु श्री रामचंद्र जे वचननि खे यादि करे शिव भॻवान प्रसन्नता सां चयो, ख़ुशीअ सां चयो की ईअं ई थींदो। तॾहिं देवताउनि नगाड़ा वॼाया, गुलनि जी बरसात करे जय हो जय हो, देवताउनि जे स्वामीअ जी जय हुजे, देवनि जे देव श्री महादेव भॻवान जी, गौरी शंकर भॻवान जी। ईअं चवण लॻा। उचित अवसर पाए करे सप्त ऋषि आया। सप्त ऋषि केरु आहिनि इहे? जिन परीक्षा वरिती। कथा ॿुधो न पार्वती माता जी। उहे सप्त ऋषि आया ऐं ब्रह्मा जी तुरंत ई उन्हनि खे हिमाचल जे घर मोकिले छॾियो। पहिरियों उहे उते विया जिते पार्वती जी हुई ऐं उन सां छल सां भरियल, मिठड़ा मिठड़ा, हसी मज़ाक सां भरियल, आनंद ॾियण वारा वचन उहे ऋषि चवण लॻा। नारद जीअ जे उपदेश खे तूं उन समय असांजी ॻाल्हि न ॿुधी, तूं नारद जीअ जे उपदेश जे करे हाणे त तुंहिंजो प्रण कूड़ो थी वियो, छो जो महादेव त काम खे ई भस्म करे छॾियो आहे। सप्तऋषियुनि वञी करे पार्वती माता खे चयो। इहो ॿुधी करे पार्वती माता मुस्कुराए करे चवण लॻी त हे महान ज्ञानी मुनिवरो, तव्हां सही चयो आहे। तव्हांजी सम्झ में शिव भॻवान कामदेव खे हाणे जलायो आहे? इहो त विकार सां भरियल काम ई रहिया। किंतु असांजे सम्झ में त शिव भॻवान सदा खां योगी, अजन्मा, अनंज, काम रहित ऐं भोगहीन आहिनि। अगरि मां शिव भॻवान खे ईअं सम्झी करे मन वचन कर्म सां प्रेम में भरिजी करे उन्हनि जी सेवा कई आहे त हे मुनीश्वरो ॿुधो, उहे कृपा निधान भॻवान मुंहिंजी प्रतिज्ञा खे सच कंदा। तव्हां जेको ही चयो आहे न की शिवजी कामदेव खे भस्म करे छॾियो, इहो तव्हांजो वॾो भारी अविवेक आहे, अज्ञान आहे। ॾिसो हाणे ध्यानु ॾियण वारी ॻाल्हि आहे। कथा छा थी थिए त शिव भॻवान त वाकई कामदेव खे भस्म कयो आहे ऐं उहा ई ॻाल्हि अची करे चवनि था केरु? सप्तऋषि। त पार्वती माता हिते ज्ञान जी ॻाल्हि थी चए की ईअं नाहे की कामदेव हाणे भस्म थियो आहे, शंकर भॻवान जे लाइ त पहिरियों खां ई भस्म हो, छो जो उहे काम रहित आहिनि। काम माण्हुनि खे पकड़े थो सघे, वॾनि वॾनि साधन करण वारनि खे, पर शंकर भॻवान खे नथो पकड़े सघे। इन करे विकार जे रूप में त शिव भॻवान पहिरियों ई उनखे ख़तमु करे छॾियो हो, शरीर जे रूप में खणी हाणे भॻवान उनखे जलाए छॾियो। लेकिन शिव भॻवान जे लाइ त पहिरियों बि काम उन्हनि जे लाइ दुश्मन न हुयो, हावी न हुयो। तंहिंजे करे मतां ईअं सोचियो त जीअं संसारी माण्हू काम में भरिजी करे, मोह में भरिजी करे शादी विवाह कंदा आहिनि, न न न, मतां ईअं सम्झो। इन करे चए थी तव्हां अज्ञानी आहियो, इहो तव्हांजो अज्ञान आहे। हालांकि सप्तऋषियुनि मज़ाक कई आहे। अच्छा सरल ॻाल्हि ॿुधो भाई, अॼु जी तारीख़ में हिन ज़माने में संसार में प्रेम चयो कंहिंखे वेंदो आहे? اڄڪلهه جيڪي اسان ڏسون ٿا پيا سنسار جا ماڻهو قصا ڪهاڻيون ڏسون ٿا، استري پرش ڏسون ٿا، نوجوان ڏسون ٿا، اهي ته ان کي ئي پريم سمجهندا آهن. استري ۽ پرش جي آڪرشڻ کي، پسند ڪرڻ کي. هڪڙي پرش استري کي پسند ڪيو ته آئي لو يو، وڏو پريم ٿي ويو. استري پرش کي پسند ٿي ڪري ته سمجهن ٿا اهو پريم آ. نه، اهو ته موهه آ، اهو ته ڪام آ، اهو ته هاڙ ماس جو آڪرشڻ آ. چئو هري ڪرشن. اهو پريم ٿوري آ. پريم ته ان کان پوء جي اسٽيشن آ. ڪام جي پار هلي وڃي پوء پريم ايندو آ. اگر اها ئي استري سڀاڻي اگر ڪوڙ ٿي وڃي ان کي ته پوء ان سان پريم ڪندو؟ ٻڌايو نه. پريم اهو ناهي. اڄڪلهه اسان نئين جنريشن کي ته پتو ئي ناهي پريم چئبو ڪنهن کي آهي. مطلب جيڪي ستسنگ کان دور آهن اهي ڪيول شرير جي سندرتا کي پريم سمجهي ويٺا آهن. نه نه، پريم ته پرماتما جو روپ آهي. پريم ۾ ڏيڻ ئي ڏيڻ هوندو آهي، وٺڻ ڪجهه نه هوندو آهي. ڪام ۾ پنهنجي سک جي چاهه هوندي آهي، پريم ۾ سک ڏيڻ جي چاهه هوندي آهي. ڪام جيڪو هوندو آهي شرير کي وٺي ڪري هوندو آهي ۽ پريم جيڪو هوندو آهي من جي سندرتا، سندر سڀاء، سٺن گڻن جي ڪري هوندو آهي. ڪام جو نتيجو آخرڪار دک ئي نڪرندو آهي رزلٽ ۾، ڇو جو شرير روز ڍلجي ٿو پيو ۽ پريم جو نتيجو هميشه پريم وڌندو ويندو آهي. دني دني نوم نوم، هر ڏينهن پريم وڌندو آهي. چئو هري رام. ڪام ۾ ته ڪامنا ئي هوندي آ. ڪام ۽ ڪامنا هڪ ٻئي جا پورڪ آهن، اڇا، ڪامنا، تمنا. ليڪن پريم ۾ ته انهن جو تياڳ ڪرڻ کان پوء ئي پريم ملندو آ. پريم شروع ئي اتان ٿيندو آ جاتي ڪامنائون ختم ٿينديون آهن، پوء پريم شروع ٿيندو آ. ڏاڍي گهري پريڀاشائون اسان جي شاسترن ۾ لکيل آهن، پريم جي پريڀاشائون. ڪي پريم نه ٻاڙي اپجي، پريم نه هاٽ بڪائي، راجا پرجا جنهن روچي، سيس ڌري لي جائي. پوٿي پڙ پڙ جڳ مئا، پنڊت ڀيا نه ڪوئي، ڍائي آڪشر پريم ڪا، پڙهي سو پنڊت هوئي. چئو هري رام. جن پريم ڪيو تن هي پرڀو پايو. جو مين ايسا جانتي پريم ڪيئي دک هوئي. نگر ڍنڍورا پيٽ ٿي پريت نه ڪريو ڪوئي. ميرا ٻائي چئي ٿي متان سمجهو ته سک پائڻ جي لاء پريم ڪيو ويندو آ. اري سک جو تياڳ ڪرڻ کان پوء ئي ته پريم ملندو آ. سک جي اڇا ختم ٿي وڃي اهو پريم آ. سک پائڻ جي اڇا اهو ڪام آ. سڌي سئين سرل پريڀاشا آهي. پنهنجي سک وٺڻ جي اڇا آهي اهو ڪام آ. گوپيون ڀڳوان ڪرشن کي سک ڏيڻ ٿي چاهين. شرنگار به ان سري ڪرشن جي لاء. گيت سنگيت نرتيه به سري ڪرشن جي لاء. سڀ ڪجهه ان جي لاء ته اهي ڪيئن پرسن ٿيندا. ان ڪري ڀائي پريم کي ايڏو هيٺ نه ڪرايو. چئو هري رام. اتي ته سپترشن هسي مذاق ۾ چيو پر پاروتي ماتا کي ڳالهه سٺي نه لڳي تڏهن ته اهڙا اکر چئي ڇڏيائين ته منيشورو ٻڌو ڀائي ڪرپاندان ڀڳوان منهنجي قسم کي سچو ڪندا، منهنجي وچن کي، منهنجي سنڪلپ کي، مان جي پرتگيا کي. توهان جو چيو نه ڪي شو جيء ڪامديو کي ڀسم ڪري وڌو آ، اهو توهان جو وڏو ڀاري اگيان آ. هي تات، تات چئبو آ پياري کي. اگنيء جو ته اهو سهج سڀاء ئي آ ڪي پالو ان جي سامهون نٿو اچي سگهي. ها نه ڀائي، اگني جي سامهون ٿڌ نه اچي سگهندي ۽ وڃڻ تي اهو نشٽ ٿي ويندو. مهاديو ڀڳوان ڪامديو جي سنبنڌ ۾ اها ئي ڳالهه سمجهڻ کپي ته جاتي شو جي آ اتي ڪام ناهي، اتي بيهي نٿو سگهي ڪام. پاروتي ماتا جا وچن ٻڌي ڪري ان جو پريم ۽ وشواس ڏسي ڪري سپترشي مني هردي ۾ ڏاڍو پرسن ٿيا ۽ اهي ڀوانيء کي سر نوائي ڪري هليا. ڪاڏي هليا؟ هماليه وٽ پهتا، ان جي پتا وٽ. اچو ڀائي دوهو. 89. ڪها همار نه سنهو تب. نارد ڪي اپديس. اب با جهوٺ تمهار پن. جاريو ڪام. महेश, सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो भाई सर्व संतन की जय जय जय। महीने जा 3 ॾींहं थी वियो भाई, हिक महीने जी कथा जो टियों ॾींहुं विश्राम। सुन बोली मुस्काए भवानी, उचित कहे हूँ मुनि बर बेज्ञानी, तुमरे जान काम अब जारा, अब लगे शंभु रहे सबकारा, हमरे जान सदा शिव जोगी, अज अनवद्य काम अभोगी, जो मैं शिव से ये अस जानी, समेत कर्म मन बानी, तो हमार पन सुनहु मुनीसा, करे सत्य कृपा निधि सा, तुम जो कहा हर जारे उमारा, सोई अति बड़ अविवेक तुम्हारा, तात नल कर सहज स्वभाव, हिम तेहि निकट जाय नहीं काऊ, गए समीप सो अवध नसाई, अस मन मथ मोहेश की नाई। राम श्री राम श्री राम श्री राम। हीअं हर्षे मुनि बचन सुन, देख प्रीत विश्वास, चले भवानी जाय सिर, चले भवानी नाय सिर, गए हिमाचल पास। सियावर राम चंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो भाई सर्व संतन की जय। उन्हनि पर्वतराज हिमाचल खे सॼो हाल ॿुधायो। कामदेव जो भस्म थियणु ॿुधी करे हिमाचल ॾाढो दुखी थियो वीचारो। ओहो कामदेव भस्म थियो। हा महाराज, शिव भॻवान टियों नेत्र खोलियो, उते ई जली करे रख थियो। वरी मुनिनि रतीअ जे वरदान जी ॻाल्हि चई, उनखे ॿुधी करे हिमवान खे सुख मिलियो कि ठीकु आहे। वरी कामदेव भॻवान कृष्ण वटि पुटु बणिजी ईंदी आहे, कोई मामूली ॻाल्हि आहे। हिक तरफ़ त बरोबरि कामदेव जली रख थी वियो, पर जेको भॻवान तोहफ़ो ॾिनो, उपहार ॾिनो, कृपा कई, वरदान ॾिनो, उहो कोई मामूली न आहे। श्री कृष्ण वत्स ठही ईंदो, प्रद्युम्न महाराज जे रूप में शांति आई। शिव भॻवान जे प्रभाव खे मन में वीचारे करे हिमाचल श्रेष्ठ मुनिनि खे आदर में भरिजी करे सॾु करायो ऐं शुभ ॾींहुं, शुभ नक्षत्र, शुभ घड़ी शोध कराए ज्योतिष ॾिसी करे वेद जे विधीअ जे अनुसार जल्दी ही लगन निश्चय कराए लिखाए वरितो। चओ हरे राम। हरि बोल, हरि बोल। कई ॻाल्हियूं ॿुधण में चवण में ॾाढी बढ़िया लॻंदियूं आहिनि, यादि रखिजो, पर कुड़ी जी कुड़ी ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि। माण्हू पंहिंजा ई अर्थ कढंदा आहिनि। सची ॻाल्हि उहा आहे जेकी असांजे वेदनि शास्त्रनि में हुजे। इहो ई प्रमाण आहे गीता में भॻवान कृष्ण अर्जुन खे चवनि था त छा करिणो आहे छा न करिणो आहे, शास्त्र ई प्रमाण अथई। हाणे ध्यानु ॾेई ॿुधिजो, अॼुकल्ह माण्हू छा चवंदा आहिनि? चवंदा आहिनि सभु ॾींहं भॻवान जा आहिनि, मुहूर्त छाजो। हा, बढ़िया चवंदा आहिनि, चवण में केॾी बढ़िया ॻाल्हि लॻंदी आहे, सभु ॾींहं भॻवान जा आहिनि। बिल्कुलु सही ॻाल्हि आहे, सभु ॾींहं भॻवान जा आहिनि। पोइ तूं छो मालिक बणिजी वएं? तूं केरु थींदो आहे भाई मनमानी करण वारो? सभु ॾींहं अगरि भॻवान जा आहिनि त भॻवान जे ॿुधायल रस्ते ते हल न। चवंदा बढ़िया ॻाल्हि आहिनि। अरे जनम थियो कोई मुहूर्त थियो? हा, माण्हू मरंदो आहे त कोई मुहूर्त हूंदो आहे? कीअं न हूंदो आहे? पहिरियों एक्सपायरी डेट लिखी वेंदी आहे मरण जी, तिथि, समय, स्थान, कारण, चारई शयूं मुक़ररु कयूं वेंदियूं आहिनि, उन खां पोइ त जनम थींदो आहे। सभिनि खां वॾी ॻाल्हि, अॼुकल्ह जो इंसान त एॾो महान थी वियो आहे की पाण ई भॻवान थी वियो आहे। चवनि था मुहूर्त जी कहिड़ी ज़रूरत आहे? प्यारा, हिते शंकर भॻवान जे शादीअ जो मुहूर्त थो निकिरे वियो। हाणे कन खोले ॿुधो, रामचरितमानस बालकांड 90 श्लोक खां पोइ चौपाई ॿुधो भाई, छा था चवनि पिया त सप्त ऋषि आया आहिनि पार्वती माता जे पिता हिमवान महाराज। لگن پترڪا سپترشين کي ڏئي ڪري چرڻ پڪڙي ڪري انهن وينتي ڪئي آ. آدر سان سڏ ڪرائي ته مهاراج شڀ ڏينهن، شڀ نڪشتر، شڀ گهڙي اسان کي ڏسي ڪري ويد جي وڌيء جي انوسار لگن نشچت ڪري ۽ لکائي ڇڏيو. هاڻي ٻڌايو اڄڪلهه جو انسان ته شنڪر ڀڳوان کان وڏو ٿي ويو، پاروتي ماتا کان. ۽ چوڻ ۾ ڪيڏي بڙيا ڳالهه لڳندي آ، سڀ ڏينهن ته ڀڳوان جا آهن، ته مالڪ تون ڇو بڻجي وئين؟ چئو هري رام. ۽ شري ڪرشن تي نه اچجو، اهي پريم اوتار آهن، انهن ته ڊڪون پائي ڪري شاديون ڪيون ڀڳوان، ڪاٿو هرڻ ڪري آيا، ڪاٿي ڪامپٽيشن جيتي آيا. پر هتي ڏسو جيڪي ارينج ميرج جنهن کي چئبو آ، ۽ رڪمڻي ماتا جو به هرڻ ڪري آيا ته پڙهي ڏسو، پوء اچي وڌي وڌان سان ڀڳوان دواريڪا ۾ شادي ڪئي آ، ائين نه ڪئي آ. چئو هري رام. تنهن جي ڪري ياد رکو ڀائي، ڇا ڪرڻو آ ڇا نه ڪرڻو آ، واٽس اپ تي نه وڃو، ماڻهن جي چڪني چپڙي ڳالهين تي نه اچو. شاستر ڇا ٿا چون، اسان جو ڌرم ڇا ٿو چئي، سنت ستگرو ڇا ٿا چون، انهي رستي تي هلو، سناتن ڌرم تي هلو. هري رام هري ڪرشن هي هري. صاف صاف لکيل آ، شنڪر ڀڳوان جي پرڀاء کي من ۾ ويچاري ڪري هماچل سريشٽ منين کي آدر ڏئي ڪري سڏ ڪرايو ۽ شڀ ڏينهن، شڀ نڪشتر، شڀ گهڙي شوڌ ڪري ويدن جي وڌيء جي انوسار شيگهر ئي لگن پڪي ڪرائي لکوائي ڇڏيائون. ان کان ڪليئر ڪهڙي ڳالهه هوندي ٻڌايو؟ سدن سنکت سگهري سوچائي، بيگ بيد بد لگن ڌرائي. وري هماچل اها لگن پتريڪا سپترشين کي ڏئي ڇڏي ۽ چرڻ پڪڙي ڪري انهن کي وينتي ڪئي. انهن وڃي ڪري هيء لگن پتريڪا برهما جي مهاراج کي ڏني. ان کي پڙهندي سمي انهن جي هردي ۾ پريم سمائي نه پيو. برهما جي لگن پڙهي ڪري سڀن کي ٻڌائي. انهن ٻڌي ڪري سڀ مني ديوتائن جو سڄو سماج ڏاڍو پرسن ٿيو. آڪاش مون گلن جي برسات ٿيڻ لڳي، باجا وڄڻ لڳا، ڏهني دشائن ۾ منگل ڪلش سجايا ويا. چئو هري رام هي هري. سڀ ديوتا پنهنجي طرح طرح جا واهن ومان سجائڻ لڳا. ڪلياڻ پرد منگل شڪن ٿيڻ لڳا، اپسرائون گيت ڳائڻ لڳيون. لڳي سنوارن سڪل سر، باهن ببد ومان. هوهي سگن منگل سڀد، ڪرهي اپڇرا گان. سياور رام چندر ڪي جي، اماپتي مهاديو ڪي جي، جي پون ست هنومان ڪي جي، بولو ڀائي سرو سنتن ڪي جي، جي جي. تون ڇا ڀاڳوت ٿي پڙهين ڇا ڀل ۾ مهاڀارت پيج هن ۾ ڪيئن پلٽي؟ اڇا اڇا ٿيندو آ ڀلو ٿيندو. هلو ڀائي هري رام هري ڪرشن هي هري. هاڻي سنڌي ڀاشا ۾ چئجي ته ڇا چوندو؟ لڳي سوارن سڪل سر باهن ببد بمان، هوهي سگن منگل سبد. سڀ منگل شگن ٿيڻ لڳا. ڪرهين اپسرا گان، اپسرائون گيت ڳائڻ لڳيون، منگل گيت. سنڌيء ۾ ڇا چوندؤ؟ لاڏا. اهي ته زبان تي نچن ٿا توهان جي، ها نه؟ ها، اهي ته توهان کي اکيون بند ڪري ياد آهن. او جيڪو کٽي آيو خير سان، او جيڪو لڙي آيو لاڙ سان، هو جمالو ڀولو آيو نندي بيل تي، هو جمالو او جيڪو کٽي آيو خير سان، هو جمالو. جي جي مهاديو، جي جي مهاديو، جي جي مهاديو، جي جي مهاديو، جي جي ڀوليناٿ، جي جي ڀوليناٿ، جي جي ڀوليناٿ، جي جي ڀوليناٿ. او جيڪو کٽي آيو خير سان، هو جمالو او جيڪو لڙي آيو لاڙ سان، هو جمالو. जंहिंजा पेर गुलू बंद अथई। हो जमालो ओ जंहिंखे डमरू त्रिशूल हथ में। हो जमालो ओ जेको टिन नेणनि वारो अथई। हो जमालो ओ जेको जटा जूट धारी अथई। हो जमालो ओ जेको नंदीअ ते सवार थी। हो जमालो ओ बाबा कैलाश ते रहंदो अथई। हो जमालो हो जमालो हो जानी जमालो। हो जमालो जानी जमालो। हो जमालो हो जमालो। हो जमालो हो जमालो। ओ जेको खटी आयो खैर सां। हो जमालो ओ जेको लड़ी आयो लाड़ सां। हो जमालो। बोलो गौरी शंकर भगवान की जय। शंकर भगवान जा गण शिवजीअ जो श्रृंगार करण लॻा। ॾाढी प्यारी कथा अथव। जटाउनि जो मुकुट ठाहियो अथऊं भाई, हा न, मतां सम्झो सोना ऐं हीरनि मोतियुनि जा ठाहे करे पची कारी करे हीरा झड़े करे उहो जेको मुकुट तव्हां पाईंदा आहियो, न न, बोले बाबा सोबर सरल सीधा सादा बिल्कुलु। पहाड़नि ते रहण वारा वीचारा छा सोन जा मुकुट पाइनि। चवनि था हमेशा ईअं पता पाए वणनि जे हेठो मां वेठो हूंदो आहियां, अॼु वरी छा मां हीरनि जा मुकुट पाए करे ॾेखारियां। त अॼु बि भोले बाबा कहिड़ो मुकुट पातो आहे? जटाजूट धारी। चओ हरे राम। जटाउनि जो मुकुट ठाहे ऐं वरी सांपों का मोर सजाया गया। चओ हरे राम। ये मोर पंख लॻंदो आहे न श्री कृष्ण खे मथों, उन जॻह ते नाउंगी बीहारे छॾियऊं। बढ़िया। चओ हरे राम। हा, हवा में हेॾे होॾे बि न थिए, चिपकियल हुजे चङी तरह। कुंडल कंकन पहिरे ब्याला। शिव भगवान नांगनि जा ई कुंडल, नंढा नंढा नांग खणी करे बढ़िया कुंडल जॻह ते वॾा वॾा ईअं कुंडल, नंढा नंढा नांग तॾहिं ठहंदा न, न त हेॾा वॾा पाइनि छा वरी। कुंडल वॾा नांग नंढा, बढ़िया कुंडलनि जो श्रृंगार नांगनि जे द्वारा कयो। ऐं कंगण बि बढ़िया हिते गोल जीअं असां ब्रेसलेट पाईंदा आहियूं, कंगन पाईंदा आहियूं, उहे बि एतिरा बढ़िया अलॻि अलॻि कलरफुल मल्टी कलर। नांग बि त बढ़िया रंग बिरंगा हूंदा आहिनि, grey colour, green colour, blue colour, black colour, हा न। माण्हू किथे हूंदा आहिनि? नीरो माण्हू ॿुधो कॾहिं? साओ माण्हू ॿुधो? न न, वॻा पाए करे पंहिंजे मन जी मर्ज़ी पूरी कंदा आहियूं। नांग त वीचारा कई मल्टी कलर, हा न, कई ईअं बढ़िया चेक चेक में बि नांग हूंदा आहिनि, केॾा प्यारा लॻंदा आहिनि। बसि थोरो भउ थींदो आहे, बाक़ी नांगनि जो कलर केॾो बढ़िया हूंदो आहे। शरीर बि कोमल, बिल्कुलु ईअं हिकदमि बढ़िया कोमल सॉफ्ट हिकदमि। अखियूं बंदि कयो त गुल गुलाब जो लॻे, अखियूं खोलियो त पोइ वरी माण्हू किथे आहे नज़र ई न अचे। चओ हरे राम। त ध्यान जो भाई, नांगनि जा कुंडल कंकण पाता, शरीर ते रख लॻाई ऐं कपिड़नि जे जॻह ते बाघंबर लपेटे वरितो। शंकर भगवान जे सुंदर मस्तक ते चंद्रमा, सिर ते गंगा, टे नेत्र ऐं नांगनि जो ई जणियो पातो भोले बाबा, गले में जहर ऐं छातीअ ते नरमुंडनि जी माला। इन तरह सां उन्हनि जो वेश अशुभ थियण ते बि उहे कल्याण जा धाम ऐं कृपालु आहिनि। हिकु हथ में त्रिशूल, ॿिए में डमरू। शंकर भगवान बैल ते चढ़ी करे हलिया, बाजा वॼण लॻा। शंकर भगवान खे ॾिसी देवियूं मुस्कुराइण लॻियूं ऐं चवण लॻियूं त हिन वर जे लाइक़ भाई कुंवार सॼे संसार में मिलण वारी कोन्हे। विष्णु भगवान ब्रह्मा जी देवताउनि जा टोला पंहिंजे पंहिंजे वाहननि ते चढ़ी करे बारात में हलिया। देवताउनि जो समाज सभु तरह सां अनुपम परम सुंदर हो, पर घोट जे लाइक़ बारात न हुई। इहो मां जल्दी इन करे फास्ट पढ़ी हुयमि, सुभाणे इन जो विस्तार सां वर्णन कंदासीं। विष्णु कहा अस बेहसी तब, बोल सकल दिसराज, बिलग बिलग होए चलहु सब, निज निज सहित समाज सियावर रामचंद्र की जय जय, उमापति महादेव की जय जय, पवन सुत हनुमान की जय जय, बोलो भाई सर्व संतन की जय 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 जय। बोलो गौरी शंकर भगवान की। 92 श्लोक दोहो पहुंता आहियूं भाई, ठीक है, 92। श्री राम जय जय राम। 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 हलो भाई, अचो त अॼु कहिड़ो ॾींहुं आहे भाई? बुधवार जो ॾींहुं अथव, गजानंद भॻवान जो। ओम गणपतिर विघ्नराजो लंबतुंडो लंबतुंडो। पोइ इहो यादि न थियो आहे तव्हांखे, हा न? ओम गणपतिर विघ्नराजो लंबतुंडो गजानन। पोइ कंहिंखे यादि कोन्हे? द्वैमातुरश्च हेरंब एकदंतो विनायकस चारुकर्ण पशुपालो। छॾियो भला, हलो चओ। वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ, सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा। निर्विघ्नं पोइ कुरु मे देव। कई माण्हू छा चई वेंदा आहिनि? कूर्म देव। कूर्म यानी कछुओ चई वेंदा आहिनि। तंहिंजे करे संस्कृत जो उच्चारण शुद्ध हुजणु खपे, हा न? कुरु मे देव ऐं कूर्म देव थोरो सो ई फ़र्क़ु आहे, लेकिन कूर्म चवंदो त कछुओ अची वेंदो। बोलो कच्छप भगवान की। हलो भाई, अॼु असांजी मर्ज़ी आहे, तव्हां ई भॼन ॿुधायो। असांजो नासिका मार्ग थोरो अवरुद्ध आहे, त तव्हां इहो भॼन ॿुधायो, पोइ वरी डुएट ॻाईंदासीं, हा न? तव्हांजो अभ्यास बि थी वेंदो। बी शार्प में अचो, ॾाढो प्यारो भॼन। प्रिया बजाज रायपुर वारी हे सुहिणो भॼन लिखियो आहे ऐं जंहिंजो संगीत ॾिनो आहे अमाल कुमार, हा न? ऐं हाणे स्वर थी ॾे जसमत। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तुझे सजदे हजार करा, तुझ पे जिंदगी निसार करा। तुझे सजदे हजार करा, तुझ पे जिंदगी निसार करा। हर बंदे में तू ही है, हर बंदे से प्यार करा। कि तू ही मेरा साथी, तू सहारा, कि तू ही हमें जान से है प्यारा। ओ हरि तेरा हो न दर्शारा, तो कोई तुझे देख ना सके। कि तू ही मेरा साथी, तू सहारा, कि तू ही हमें जान से है प्यारा। ओ हरि तेरा हो न दर्शारा, तो कोई तुझे देख ना सके। सदा के हर सू है तेरी रोशनी, कि तेरे बिना चार सौ अंधेरा, कि तू ही एक रास्ता है मेरा। बिहारी तेरा हो न गर इशारा, तो कोई तुझे देख ना सके, कि तू ही मेरा साथी तो सहारा, कि तू ही हमें जान से है प्यारा। ओ हरि तेरा हो न गर इशारा, तो कोई तुझे देख ना सके। ये मेरे दिल की है दुआ के दामन न छूटे आपका, गोविंद गोविंद हे गोपाल, करते हो सबका तुम भला, कि तुझसे ही रात दिन सवेरा, कि तुझ बिन जिंदगी अंधेरा। ओ हरि तेरा हो न गर इशारा, तो कोई तुझे देख ना सके, कि तू ही मेरा साथी तो सहारा, कि तू ही हमें जान से है प्यारा। ओ हरि तेरा हो न गर इशारा, तो कोई तुझे देख ना सके। हाँ तुझे सजदे हजार करा, तुझ पे जिंदगी निसार करा, हर बंदे में तू ही है, हर बंदे से प्यार करा, कि तू ही मेरा साथी तो सहारा, कि तू ही हमें जान से है प्यारा। ओ हरि तेरा हो न गर इशारा, तो कोई तुझे देख ना सके, कि तू ही मेरा साथी तो सहारा, कि तू ही हमें जान से है प्यारा। ओ हरि तेरा हो न गर इशारा, तो कोई तुझे देख ना सके। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो, जय हो श्री कृष्ण गोविंद गोपाल दामोदर। श्री कृष्ण गोविंद गोपाल दामोदर। अचो भाई, हाणे हरि नाम धुन तव्हांखे लॻाइणी पवंदो। गोविंद आयो छा? बांके बिहारी मेरे बांके बिहारी, बांके बिहारी मेरे बांके बिहारी, कृष्ण मुरारी मेरे कृष्ण मुरारी, कृष्ण मुरारी मेरे कृष्ण मुरारी, बांके बिहारी मेरे बांके बिहारी। चो बांके बिहारी मेरे बांके बिहारी, कृष्ण मुरारी मेरे कृष्ण मुरारी जी, कृष्ण मुरारी मेरे कृष्ण मुरारी, बांके बिहारी मेरे बांके बिहारी, बांके बिहारी मेरे बांके बिहारी, कृष्ण मुरारी मेरे कृष्ण मुरारी, कृष्ण मुरारी मेरे कृष्ण मुरारी। श्रीमन नारायण नारायण नारायण, शिव नारायण नारायण नारायण, हो लक्ष्मी नारायण भवतारायण, लक्ष्मी नारायण भवतारायण, तुझ में नारायण नारायण मुझ में नारायण नारायण, तुझ में नारायण नारायण, मुझ में नारायण, सब में नारायण नारायण नारायण, सब में नारायण नारायण नारायण, नारायण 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 भजुरी, नारायण हरि नारायण नारायण भजुरी, नारायण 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 भजुरी, ओ नारायण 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 भजुरे। कभी करते हो तुम जादू, कभी मारते हो टोना, कभी करते हो तुम जादू, कभी मारते हो टोना, दुनिया चलाते ऐसे सुरेशानंद, जादू भरा खिलौना गोपाल, दुनिया चलाते ऐसे जादू भरा खिलौना। बांधा है तुमने सबको एक तार में कन्हैया, दुनिया हुई दीवानी तेरे प्यार में कन्हैया, देखा जब नजारा दरबार में कन्हैया, देखा जब नजारा दरबार में कन्हैया, राम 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 सीता राम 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 राम, राम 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 सीता राम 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 राम, श्री राम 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 सीता राम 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 राम, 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 राम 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 सीता राम राम राम, हे राम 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 सीता राम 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 राम, राम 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 सीता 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 राम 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 राम, ओ राम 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 सीता राम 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 राम, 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 राम राम बोल प्यारे राम राम राम, राम राम बोल प्यारे राम राम राम, राधे राधे बोल प्यारे राधे राधे श्याम श्याम, राधे राधे बोल प्यारे राधे राधे श्याम, जय जय हनुमान मेरे जय जय हनुमान, जय जय हनुमान मेरे जय जय हनुमान, बजरंग बली ओ प्यारे बजरंग बली बली, बजरंग बली ओ प्यारे बजरंग बली, जय जय तुलसी माता प्यारी प्यारी तुलसी माता प्यारी, जय जय तुलसी माता प्यारी प्यारी तुलसी माता प्यारी, अम्बे अम्बे माँ ओ मेरी जगदम्बे माँ माँ, अम्बे अम्बे माँ मेरी जगदम्बे माँ, जय जय गौ माता जय जय धरती माता, जय जय गौ माता जय जय धरती माता, हर हर महादेव भोले हर हर महादेव दे दे, हर हर महादेव भोले। प्रियांश न हिन जो नालो अथव, प्रिया राधा रानीअ जो नालो, प्रिया जो अंश यानी राधा रानीअ जो अंश। हा न भाई। कन्हैया लोली कान लोली लोली लोली, कन्हैया लोली कान लोली, तुंहिंजी कृष्ण झुलाया, तुंहिंजी कृष्ण झुलाया, प्रियांश झुलाया, प्रियांश झुलाया, मत झोली निया लोली, कन्हैया लोली कान्हा लोली, कन्हैया लोली कान्हा लोली। बोल युगल सरकार भगवान की जय, कृष्ण कन्हैया लाल की जय। हाँ भाई अचो, जन्मदिन जो केक कटींदा, कृपा कृष्ण की। हाँ, कृपा कृष्ण की मिलती रहे, छाँव गुरु की चलती रहे, कृपा कृष्ण की मिलती रहे, छाँव गुरु की चलती रहे, मिले सारी संगत का प्यार, दुआ मेरी हो कबूल, खुशियाँ मिले भरपूर, खुशियाँ मिले भरपूर, खुशियाँ मिले भरपूर, अक्षत खुशियाँ मिले भरपूर, सबको खुशियाँ मिले भरपूर, जगदीश खुशियाँ मिले भरपूर। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ भाई प्रसाद स्वीकार कयो साथ संगत। आजाद गाएगा भजन है, बोला चुपके से गाऊंगा।